जय माता दी। नमस्कार सब कोई के। आप सब कैसन बानी जा। और आप सबके भाई हम अखिलेश कश्यप। बहुत ठंडा बा, आप सब बढ़िया से घर में रही जा, सेफ रही जा। और आप सब से गुड न्यूज बा। और एगो हमार भाई रंजीत सिंह के गाना आइल बा, बहुत तगड़ा गाना बा। ये रहू हो बबुआ बुलावता, बहुत जबरदस्त गाना बा। आदि शक्ति फिल्म से रिलीज भइल बा, आप सब सुनी जा जाके। और आप सबसे गुड न्यूज ये बा कि बहुत जल्द आप सबके बीच में तगड़ा तगड़ा होली लेके आ रहल बनी जा। बहुत अलग अंदाज में रही, बहुत जबरदस्त रही, जे कि आप सब सुनब जाते है। जैसे कि पिछला बार भतीजवा वाला मैटर रहे, सेम वही पैटर्न के बाद बहुत तगड़ा लगी, मजा आई आप सबकी। तो आप सब यही तरी आशीर्वाद प्यार बनौले रही जा अपना भाई पे, अपना अखिलेश कश्यप पे। और बाकी तो धुआं उड़ावे खातिर आप सब बनले बनी जा। तो आप सबके बीच में बहुत जल्द खेसारी भैया के, अरविंद अकेला, कल्लू जी के, समर भैया के, अंकुश राजा भाई के, गुंजन भैया के बहुत बड़ा बड़ा होली लिखाइल बा, गवा रहल बा। कुछ गवा भी गइल बा खेसारी भैया के। आप सबके बीच में ऑडियो और वीडियो दोनों फाइनल है, बहुत जल्द आई। अब पर इतिहास बने के चाहिए। और दिल से धन्यवाद कि ईरान वाला गाना के 5 मिलियन 5 दिन में 54 लाख 55 लाख लोग देख लें। थैंक यू सो मच। और लहंगा लखनऊ 2 अभी 10 मिलियन क्रॉस होने वाला बा। तो आप सब ऐसे ही दिल से प्यार आशीर्वाद अपना भाईयन के देते रही जा, ताकि हमनी के मेहनत करी जा। और बहुत बढ़िया बढ़िया आप सबसे वादा बाकी होली में प्रोजेक्ट लेके आओ, जो कि बहुत गर्दा लगी, बहुत जबरदस्त लगी। आप सब बस इंतजार करी जा, आप सबके बीच में बहुत जल्द लेके आई जा। जय हो, लव यू।